या फिर अपना वैसे ही भाई आपस में मेल मिलाप होना, पहुंच करके पढ़ लिए। अब आगे तो काम की बात पै आ जा, कितनी बढ़िया समाज सुधार की बात दयानंद जी करके गए हैं। विवाहित स्त्री, जो विवाहित पति धर्म के अर्थ परदेश गया हो, तो 8 वर्ष बाट देखे भाई, कोई धन कमाण गया हो तो। विद्या और कीर्ति के लिए गया हो तो 6 वर्ष, और धनादि की कामना के लिए गया हो तो 3 वर्ष बाट देखे। तत्पश्चात नियोग करके संतान उत्पत्ति कर ले। जब विवाहिता पति आवे, तब नियुक्त पुरुष छूट जावे। यानी कि जो भाई दो तरीके तै सेटिंग होवे, या तो पैसे ले दे के भाई बुला ले किसी नै किराए पे, या फिर अपना वैसे ही भाई आपस में मेल मिलाप कर ले। तो ये कह रहे हैं दयानंद जी, अगर धन कमाण के ताईं गया हो तो 8 वर्ष बाट देखे, फिर बालक पैदा करना हो तो गली के रिश्तेदार या किसी नै भी पटा ले और बालक पैदा कर ले। बालक पैदा हो जा, फिर जब वो तेरा जो कमाण गया वो आ जाएगा ना, फिर वो उसी का होगा। और वो जो थमने रख रखा है ना बालक पैदा करने के लिए वो सर्विसमैन, उसने वापस भेज दो। ठीक है, किसी का भाई पढ़न गया हो या जो ओलंपिक मेडल लेने गया हो कीर्ति के लिए, तो ओलंपिक मेडल वाले तो थोड़े जल्दी आ जा, फिर भी कोई दिक्कत आ गई हो, 6 वर्ष तक ना आवे तो बालक पैदा कर ले किसी और ने पटा के। ठीक है, और जब वे सारे आवेंगे ना मेडल मुडल लेके, तो उन्हें एक मेडल और मिलेगा। ठीक है, घर ने। ये भाई दयानंद कह के जा रहा है समाज सुधार की बात। एक चीज और देखो भाई, यहाँ से पढ़ना, वैसे ही पुरुष के लिए भी नियम है, जब विवाह से 8 वर्ष तक स्त्री को गर्भ भी न रहे, बंध्या हो, तो आठवें संतान होकर मर जावे, तो 10वें, और जब तब तक कन्या पुत्र न होवे तो 11वें। और जो स्त्री अप्रिय बोलने वाली हो, मान ले किसी की लुगाई घणी लड़ाई झगड़ा करती हो या सीधे मुंह बात ना करे, ठीक है, उसको छोड़ के दूसरी स्त्री से नियोग करके संतानोत्पत्ति कर लेवे। घर में लड़ाई झगड़ा हो जा ना, तो सलाह ना करे, अपना लड़ाई झगड़ा दूर ना करे, कॉम्प्रोमाइज ना करे। नू कह दे, "बा तू लड़ती रह, मैं तो किते और बालक पैदा कर आऊंगा।" ठीक है, और नू है आदमियों के लिए है, देखो, वैसे ही जो पुरुष अत्यंत दुखदायक हो, मान ले दारू पीता हो, मारता पीटता छेड़ता हो, या दारू ना भी पीता हो, इतना मूड खराब रहे आदमी का, तो अपनी लुगाई ने उल्टा बोलता हो, ठीक है, तो लुगाई ने क्या करना चाहिए? तो तुरंत छोड़ दे, उस आदमी को छोड़ दे और दूसरे से नियोग कर ले, यानी कि संबंध बना ले शारीरिक, और संतानोत्पत्ति करके उसी विवाहित पति के दाय भागी संतान कर लेवे, यानी कि उसी की अधिकारी होवेगी वा। ठीक है, इत्यादि प्रमाण और युक्तियों से स्वयंवर विवाह और नियोग से अपने अपने कुल की उन्नति करे। कुल की उन्नति ऐसे होगी भाई कि बेशक आदमी और लुगाई कैसे भी हो, उन्हें छोड़ दो और किते राह चलते आदमी ने पकड़ लो और बालक पैदा कर लो, अपने कुल की उन्नति करो। ठीक है, ये है दयानंद के समाज सुधार के विचार। ये तू अपने घर में लागू करके दिखा दे भाई, या सामाजिक मंच पर चढ़ के इन्हें खोल खोल के बता दे, हैं? और नहीं म्हारे तै क्या, हम बतावेंगे भाई, हैं? फिर अपने घर के बालकां तै बूझ लिए, या अपने घर की जो बहन बेटी है उन तै बूझ लिए भाई, ये विचार कैसे है। मन्ने तो ना लागे कोई सही बतावेगा। बाकी भाई भंगेड़ी के चेल्ले हो, थारे पे भी कोई भरोसा नहीं भाई, के बेरा थम भी नशा करते हो भांग भूंग का, इसलिए इन विचारों को बढ़िया बता रहे हो। मेरे ख्याल से जानवर जैसे विचार है वो, कुतिया और कुत्ते नहीं होते, उनका कोई रिश्ता।